का हो मोदी भैया केकरा के बुलवले रहला हो भंडारा में खाना बनावे खातिर। मर्दवा खाना बड़ा बढ़िया बनवले बाटे। अरे तो भैया मुकेश अंबानी के बुलवले रहनी खाना बनावे खातिर। मजाक बा मर्दवा नहीं तो ले। अरे तो मर्दवा वैसे अच्छा था अखिलेश भैया के नहीं योगी जी के बुला ले होता तो खाना तो लोगन बढ़िया बनाओ ना। और लालू चाचा अरे भैया का करी फोन ना लोगन के कैले रहनी मर्दवा के फोनवा ना उठौले। एक जने का स्विच ऑफ बतावत रहली, एक जने का रिचार्ज खत्म रहला। के करी पे लगाई बतावा तू ही। अरे तो मोदी भैया तू हमारा से नंबरवा मांग ले होता मर्दवा तो हम तो दे देलो कि सबकर मर्दवा नहीं तो हमारे पास पड़ल रहा मर्दवा नहीं तो ना लोग के घरे फोन लगा देलो होती। कहो मोदी भैया इतना भंडारा बढ़िया कैला हम मर्दवा नहीं तो न ममता जी के बोलौला न सोनिया गांधी के बोलौला है बतावा। अरे मर्दवा केजरीवाल भैया हम फोन कैले रहनी वो लोगन कहत बाटे कि भैया हमार नया पौड़ी हमारे गेहूं काटत बाटे। अरे तो मर्दवा मोदी भैया और सभे तरह नीतीश चाचा रहना, लालू चाचा रहना, निरहू भैया रहना, अखिलेश भैया रहना, योगी भैया रहना, तो सभे बटिया न रहला मर्दवा नहीं तले। अरे मर्दवा नहीं तले तोके ना विश्वास बा। हमारी मर्दवा फोन कैले रहनी वो लोगन कहत बाटे कि हम शादी ब्याह भैया पड़ल बा हमने में भी बाटे हम नहीं आ पाइले। एक जने कहत बाटे कि हम भैया ससुरारी आइल बाटे वही जकर शादी पड़ल बा तो के कहीं बतावा। अरे मर्दवा दोस्त यार होई के ऐसन गद्दारी करत बाटा मर्दवा हम लोग के और बियाह शादी ना मिलल बाद में करे के तनी आगे पीछे। सही कहत बाटा भैया हम फोन कैले रहनी मर्दवा नहीं तले हमार फोनवा नहीं उठावत बाटे। अरे तो मर्दवा ना उठावत रहना तो तोके कार्ड लेके घरे पहुंच जाए के चाहत रहला। फोने से देखत हो कि जल्दी आवत है जब ले कार्ड ना पहुंचत है। ई तो बात सही कहत बाटा भैया फोने से केहू नहीं आवत बा। जब ले कार्ड ना पहुंचाओ उनकर घरे तब ले केहू नहीं आवत बा।